जीम लो। अरे बींदणी, कणेक री हेला पाड़ूं री जको थारे कोन में को तेल घालेड़ो तो हुणाई कोनी देवे। कणी भूख लागी, अबे तो मारी भूख ही भी मरी, इतनी लेट लेने आई है। थूईस ले जा, थूईस खाई जा ऊभी वे वेन। पर सासू जी, रोज टाइम माथे लायो हूँ, बस 10 मिनट लेट वे गयो है, थोड़ो टाइम लाग गयो। थे हेलो पाड़ियो जणे मैं वाटकी में घाल इस रही थी दाल चावल, जणू थोड़ो टाइम लाग गो। अरे रेवा दे तू, तू तो हेंग दिन फोन रे ठीकड़ा में तो बसेड़ा खावे, हेंग दिन वे रीलो तो देखे, ने कहे जको थारी माँ रे ने बहन ने फोन लगाई लगाई ने मारी हऊ एड़ी ने मारी हऊ वेड़ी ने मारी बूंडियो करती रे, ने वेरे के काम में मोड़ो वे जा, का ने मोड़ो वे जा, काम तो थे करो जणे मोड़ो वे के, काम तो कोई वे कोनी थाऊ, फोन रे ठीकड़ा में बसेड़ा खावर के दो इन्होंने, जो दन भर लेन बैर जी। सासू जी, जणे रोटियों थारे हाथों में कीकण आ जाए, को रोटियों पोवा वाली थारे वटे मशीन है कि कोई नौकरानी दूजी राखोड़ी है जो थाने ला लान खवाणे है? पछ को यूं ही थे हवा पानी खा पिए ने को जीवता रह रिया है? आ कुत्ते रे ज्यूं लपड़ लपड़ करी। एड़े खानदान वे के एड़े इस फोने पर पड़िया कटकटी, एड़ो खानदान मने दिख्यो। सासू जी, खानदान माथे मत जाओ, मार खानदान कोई बिगाड़ियो। एक तो थाने बेटी दीदी है, थारे घरे मंडियो, बीनणी आई थारे घरे, जो आज फलका जिमावे रे थाने। ने मारे खानदान ने हेंग दन कोसो, हर बात में मारे खानदान ने वस में लावो। थोड़ो तो ध्यान राखो, वींदणी हूँ थारी, कुत्ती ने कीकर बुलाओ रे? सासू जी, मैं थारो कायदो राखूं तो थे थोड़ो वींदणी रो कायदो राखो। कोई ये लपड़ लपड़ थारे घणे आया, एक होटा री ठोकी के पादरी पई भाई, मारी माँ लपड़ लपड़ कर री। थे हुणो रे मम्मी जी कोई के, मम्मी जी मने कुत्ती कह रिया। अरे थारी इन रोज रोज री लड़ाई हूँ मैं तंग आ चुक्यो, रोज रोज तू लड़ाई करे। लड़ाई मैं नी करूँ, लड़ाई थारी माँ करे। विनो ने कोई को, 4-5 मिनट लेट वे गयो रोटी लावा में, तो कितो ही हुणावे रे, मारे खानदान माथे गया पा। हाँ तो थारे टाइम में तो खाणो बनाई नी लावीजे। ऐसी काम कोई वेवे, थारे रोटियों बनावणी वे, वे थारो टाइम में नी पोवीजे, जण थे करो कोई? अरे बेटा, करे कोई, हेंग दन मारी भूंडियो करे ने माँ उन बहनों उन फोन लगा लगा ने, ने कहे जको वे खी खी ने खा खा ने देख देख ने वे हंसे वे रीलो ने बीजी ने। ओ वे फोन ने ठीकड़ा में बसेड़ा खावे, बाकी आ करे कोई है जको। हाँ, क्यों घर रो काम कुण करे? झाड़ू, पोछा, है, बर्तन धोणा, कपड़ा धोणा, टाबरों ने तैयार करने स्कूल मेलना, थारे रोटियों पोवणी, ओ हाग नी भावे ने, वो हाग नी भावे ने, इतो है काम कुण करे? थारे कोई मशीन लायोड़ी है कि नौकरानी राखियोड़ी है, तो मने भी बतावो। हाँ, मने को कि हेंग दन फोन हलावे। तू मुंडो बंद कर दे, जो थारो मुंडो पो भोंगुला, लवड़ लवड़ घणेस करे तू। थे मने रे मने को, थारी माँ ने नी कह सको, ए मने कितो हुणावे। अबे देखो 10 मिनट खाणा में लेट वे गयो, जको ठेठ खानदान माथे गया पा। ए, इतो ही नी, अरे घर में थोड़ा कदी कसरो काढती हूँ लार रह गयो है, तो माँ बाप को ही काया, हेंग दिन को और को बातों माथे, थोड़ा घणो को बोल गया वो, हंस गया वो, तो विन में माँ बाप को ही काया, ए एड़ा देखो, ए एड़ी खानदान आयोड़ी ने, एड़ा आयोड़ा ने, अतरी तकलीफ आती जणे लेवा क्यों आया? मैं को हमें थी आई कोनी थी, लेवा ना आया था मने, फस मार मुंडो खोलाओ मती। हाँ, हाँ, देखो, महाराणी ने खानदान रे बारे में कोई कोनी कहवणो। कोई वेग्यो थारे खानदान रे बारे में कियो, माँ बाप रे बारे में कियो, तू कोई नैनी बाप री वेगी? देखो, मैं इनी घर में रहू रही हूँ, हेंग काम करू रही, रोटी, हाक, बर्तन, झाड़ू, पोछा, एक नौकरानी वेजू, हेंग काम करू। कदी थे मने यूं नी पूछो, कदी थारी माँ यूं नी पूछे कि तू रोटी खादी बीनणी, कि थारे को लारे हाग रियो कि नी रियो, कोई देखो ही कोनी थे। मने तो मतलब नौकरानी समझने राखियो, थे कोई ध्यान नी दो। मारा माँ बाप मने इतनी दोरी मोटी कीधी है, पढ़ाई लिखाई, अन वास्ते कि मैं आई ना तो ओ हुणू के है थार माँ बाप कोई नी हिकाया। अरे हिकाया जणे तो इतो घर रो काम करू रियो, थारे टाइम में तो फलका बोई ने दऊ रियो, थारी हेंग इतनी बात तो हुणू रियो। देखो, मैं हर काम कराने तैयार हूँ, घर में रे ने हर काम कर दूला। अगर थे लोग मारती प्यार थी बोलो ने, अगर महू प्यार नी बोलनो, मती बोलो। मैं तो तोय नौकरानी वणने घर रो काम तो करनो ही करनो, मने ठा है। बाकी मैं पहला कहू रही हूँ, मारे माँ बाप माथे गया हो, मारे माँ बाप रो नाम लीधो हो, तो फसे माँ करती भूंडी कोई कोनी। क्यों हुणो माँ बाप रो? हैं? वे मने जन्म दीधा, मोटा कीधा, खोटो काम कीधो कोई, जको मैं विनार बारे में हुणू? कटे पड़ी थी थोरे कास में देखता वीनणी कास में, वो तो नी मारा माँ बाप तो नी इन घर में कोई है जको, कोई है इन घर में तोय मने दीदी। थे तो न्याल विया न्याल, बाकी एड़ो होजो मती। थारी माँ तो रोज खोडे लाया करे कि क्यों आई गई अटे, क्यों आई गई? अरे मैं तो तोय मम्मी जी, मम्मी जी करूँ, ने कणी मने कुत्ती कहे, ने कणी कोई कहे, ने नी जितरा भूंडा बोले, ने गालियों बोले, तोय मैं तो मारो मुंडो बंद राखूं। हुणो, मने अरे अबे थारो ब्याव वे गयो है, ने हऊ हरे माँ बाप है थारा अबे। और थारी माँ कोई करे री है? थारी माँ कोनी? अरे माँ, माँ वेता के इनोने पूछो, माँ किने केवे? ए अनार खुद री औलाद, इनोरी बेटी वेती मारी जगह आज, तो 10 मिनट लेट वेतो नी, तो खुद वणवाई देता कि बेटा कोई वियो, कि क्यों नी वणी, यूं पूछता। ने अटे लेके जा थारी रोटियों। हाँ, फांसी लेके जा ने कोनी खाणी ने। अरे मैं वणा लाई, अतरी मेहनत कीधी हूँ रसोई में वटे है, ने के फांसी लेके जा नी खाऊं ने, तू थारे खा ले ने, यूं बोले जण री कोनी आवे। अरे माँ कहूँ, कोई माँ कहूँ, कदी एनी माथो दुखतो वे के ताव आवतो। अरे मैं ताव में भी उपणती वहू के, तो कदी जान भी हुती हूँ थोड़ी देर वही घरो काम करने। हाँ, के थोड़ो घणो फसफो करूँ ने इन्हों टाइम में तो रोटियों दे ने, ताव में उपणती रोटियों दऊँ ने फस थोड़ी पे हुती वहू तो कितो ही हुणावे। ए देखो पड़िया, ए देखो हुता, इनोरे ठाठ है। एड़ी हऊ मिलगी जको राज वे गया न किती हतरा बातों करे। एड़ी केड़ी हऊ मिलगी? अरे यूं पूछो इन्होंने, इन्होंरी बेटी बीमार वे 10 वगत फोन करे रे रे ने, बेटा दवा लीधी के, बेटा पावणन कहीजे फ्रूट लावे, जूस लावे, ओ लावे, ओ खाजे, पीजे, रोटी खादी के नी खादी, आ दवा लीजे ने वो करजे ने, हतरे बातों पूछे। ने बीनणी अटे बीमार पड़ी रेवे, बीनणी रे रे ने कटु कटु काम काढ़ी। वेरे जन्म बीमार हो अंदर कटु कटु काम काढ़ी। हैं? ने फस को के माँ को, किकण को इनन माँ। थोड़ो घणो यूं ही देखे के आज बेटा बीमार है, वा कोई नी, एकादी सेव काटे लाइन देवे के ले तू सेव खा ले, पानी पी ले, अरे पानी रो तक नी पूछे। मैं तो इन घर में आई थी नी, जदी ओई सोचियो तो कि मारे नी सासू जी ने माँ बरोबर राखूं, मैं तो करूँ, आज ही मने कितना ही भूंडा बोल दे, मैं तो चुप रहूँ। बाकी आज मैं थारे आगे बोलूं री हूँ के मारो जीव घणो कालजो दुख्यो, घणो कालजो। एक तो हेंग दन माँ बाप और माथे भूंडा बोले, माँ बापों ने गिणावे हेंग दन, माँ बाप ओ नी हिकाए, माँ बाप ओ नी हिकाए। अरे माँ बाप गलती कीधी थाने सोरी दीदी, थारे घर में वो घर मंडियो जको आ गलती कीधी वे, जको थे रे रन वना हुणावो। तो इन घर में आई थी के, जो ओ होस ने नी आई थी कि बीनणी बनने रहूं, सास ससुर री सेवा करूं, बेटी बनने, घणो ही होसियो, बाकी एक कोनी रेवा दीदी मने। मने नी इतनी सिसाई है ने मने इतनी तकलीफ दीदी है कि आज मारे नी कालजा रे शब्द बारे निकले रिया, और बाकी मैं अतरा दन मुंडो भीसे ने राख्यो, कोई नी बोली मैं। अरे सासू जी। ऐसा? सासू जी, अटीने जा रियो तो जो मैं क्यो सासू जी ने मिलने जाऊं, पर आज वो मैं कोई देख्यो, थे थोरी बीनणी हाथे एड़ो बर्ताव करो, ने पछे मने को कि पावणा थोर माजी ने हमजावो, ने थोर माँ ने हमजावो, ने मार छोरी ने नी इतनी दख देवे ने। अरे मारी माँ तो लाण बोलने कोई कोनी केवे, है ने थे इतो बोलो, तो ये चुपचाप बर्दाश्त करे। अबे यूं ही बतावो, थे थोर सोरे ने फोन कर कर ने पूछो, ने विनोन को थारी हऊ ध्यान नी राखे, ने यूं नी राखे, जण खुद री बीनणी रो ही ध्यान राखो नी, हैं? जब पछे नी हैंग ए हऊ है नी, खुद री है नी बीनणी और ध्यान राखे नी, बेटियों में सतरा मती वळो, बीनणियों रो ही देखो, क्योंकि सेवा तो बीनणियों करी, बेटियों तो काले जाई, पराई वे चुकी है, ने है कन्ने जको वे भी जाई, ए बीनणियों ही रही जको एनी लास्ट टाइम तक सेवा करी, जको इना बीनणियों रो थोड़ो होसो। खुद के गिरबान में तो झोंको कोनी, इन पछे थे कहता कि थारी माँ एड़ी खोटी। अरे खुद रो तो देखो थोड़ो। ओइस व्यवहार थे जो थोरी बीनणियों हाथे करो नी, ओ होसो के थोरी एनी बेटी हाथे एड़ो व्यवहार करे के जणे थोने कितो दुख वई, जे थोड़ो होसो एक अनी बेटी है। आइंदा थी मारे माँ रे बारे में मारे फोन करा री जरूरत नी है कि थोरी माँ ने हमजाओ और मारी बेटी ने अतरो दख देवे। अरे मन तो ओ हमज में नी आवे, थे ही लुगाई जात हो, मारी माँ ही लुगाई जात है, हैंग ए लुगाई जात है, अन पछे दूसरों ने दख क्यों देवो थे? नी ओ तो होसो कि जको एनी मैं मारी बेटी वास्ते चावो रिया, वो मन मारो वींदणियों हाथे व्यवहार करनो चाहिए, जेने बेटे आगे मारी बेटियों ने एड़ो व्यवहार दई। थे दूजो री बेटियों हाथे एड़ो व्यवहार करो कोनी, न चावो कि मारी बेटी ने राणी बणान राखे, कोई कोई नी राखे यूं। थोड़ा है नी समाज सुधारनो है नी तो पहला शुरुआत खुद ती करो, पहला खुद सुधरो। वो जीव तो वो र वो है, लुगाई रो जीव बेटी रे वास्ते अलग ने बीनणी वास्ते अलग नी वेणो सीजे, बेटी बीनणी रे बरोबर वेणो सीजे। है थे ओ चावो कि बेटी ने एड़ो हावरो मिले कि वा राणी वणने रहे न वना धणी ने वनी हऊ ने अतरो वने देखभाल करे न वनो ख्याल राखे, तो पछे थे तो करो कनी और री बेटी हाथे। पहला यूं केवे नी कि जो थे प्रकृति ने दो, वो ज थोको ने लोट ने पाछो आईला। तो थे जेड़ो व्यवहार खुद रे हाथे चावो, खुद री औलाद हाथे चावो, वेड़ो दूसरो हाथे भी तो करो। हाँ, सही क्यो पावणा, थे आज मारी आंखें खोल दी। आज मारी बीनणी मारी बेटी है। थे लोग ही मारी बात थी सहमत हो तो नीचे कमेंट करने जरूर।